सेट सर वाले बना वाला मिला दी यार सेट तो शुरू है लीवन लिख सर अगला प्रेजेंट थैंक यू सेट तो शुरू थैंक यू लीवन सेट तो claro ओके जी थैंक यू सर सर सेट तो خروج موبايل بقى فيه موبايلنا بس السلام عليكم مرة زي ودري كده كده ودري مرة زي ده مرة زي ده كاميرا انت شو